केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ तारा चंद। पिंड दा नांऽ? उच्चा पिंड। केह् समस्या थुआढ़ी? समस्या इ'यै जे असें मकान निं ऐ रैह्ने आस्तै, ते इ'यां असें फार्म बी भरे, सरपंच होर घर आए हे, फार्म भरे, 2 साल ढाई होई गे न फार्म भरा दे। ते जिसलै बी जाना उं'दे कोल, जिसलै बी पुच्छने, ओह् आखदे भी हां, लिस्टा च नांऽ थुआढ़े हैन, थुआढ़े बस कम्म होने आह्ला, ते कम्म साढ़ा अजें तक होएआ निं। साढ़े शा बाद च बथ्हेरे त्रै चार मकान बनी गे, किश इस म्हल्ले च बने, किश तेईं बने, ते अजें तक साढ़ा कुछ बी निं बनेआ। ते नेईं गल्ल ऐ, महाराज, गरीब आदमी कोई जानदा निं, कोई पुछदा निं, गरीबी दी कोई है निं, मतलब, कोई बी ओह्दी ओह् निं ऐ, भी हां, ओह्दी कोई भुगत होग। किन्नी देर होई गेआ तुसें फार्म भरे दा? फार्म असें होई गे कोई 2 साल होई गे, 2.5 साल होई गे। ते ओह्दे बाद तुसी पता लाया उत्थै दफ्तर? में एह् बड़ी बारी गेआ, में कम से कम कोई 50 बारी गेआ। केह् बोलदे ओह्? दफ्तर निं गेआ, में सरपंच होरें कोल गेआ। अच्छा, सरपंच साहब केह् बोलदे? ओह् आखदे भी हां, थुआढ़ा नांऽ दित्ता, लिस्ट थुआढ़ी जेह्ड़ी ऐ, ओह् दिल्ली भेजी दी ऐ। हून जिसलै अग्गुआं ग्रांट औग तां उसलै में देने न, ते ओह् पता निं कदूं औनी ऐ ते कदूं असेंगी थ्होने न, कदूं निं थ्होने न। ओह्दे शा बाद बाकी होर लोकें गी आए, मकान उं'दे बनी गे, उ'नेंगी थ्होई गे, ते साढ़े शा बाद च फार्म भरे, उ'नेंगी थ्होई गे। असेंगी कक्ख निं थ्होआ। थुआढ़े फार्म भरने दे बाद किन्ने बंदे दे मकान बने? ओह् जी, कोई तिन्न चार मकान इस म्हल्ले च बने, बड्डुआ म्हल्ले च, ते कोई तिन्न चार तेई बने उप्पर भलादन वाले म्हल्ले च, उच्चा पिंडै दे दूए च, झड़ुआ म्हल्ले च। ते हून तुसी केह् आखना चांह्दे, केह् मंग अस इ'यै आखना चाह्न्ने भी एह् साढ़ी बी कोई गरीबें दी सुनदा नेईं, कोई साढ़ी गल्ल निं कोई समझदा ऐ। यार, साढ़ी बी, असें बी मकान बनना चाहिदा साढ़ा, असें बी इन्नी परेशानी ऐ। किन्ने बच्चे थुआढ़े? मेरे सत्त बच्चे न, छे कुड़ियां, इक मुड़ा ऐ। ते ब्याह् दे किन्ने? चार कुड़ियां ब्याही देई ओड़ी दियां, दो कुआरियां अजें तक। हून केह् आश्वासन मिलदा तुसेंगी? केह् बोलदे न सरपंच साहब? सरपंच साहब बोलदे न कि कोई गल्ल निं, जिसलै हून थुआढ़े नांऽ भेजे न, असें अग्गें लिस्टां भेजियां, जिसलै अग्गुआं ओह् भेजदे न, दिंदे न किश, तां अस तुसें देने आह्ले ते नेईं तां असें घरै दा थोह्ड़े देने न। कोरोना दे कारण बी थोह्ड़ी सरकार गी समस्या ही, शायद ओह्दी बजह कन्नै बी थुआढ़ा कम्म लेट होई सकदा। दिक्खो जी, कोरोना दा जेह्ड़ा एह् अजें हून चलेआ, अजें साल होएआ एह् कम्म चलदा, ओह्दे शा पैह्लें दे उप्परा दूए फार्म भरे न, 2-2.5 साल होई गे। ओह्दे शा पैह्लें बी ऐ हा मौका, हून तां चलो कोरोना च बी केइयें गी थ्होए ना शैड, केइयें दे मकान बने, कोरोना च बी बने। कोरोना दे टाइम च बी बने मकान? हां जी, बने, दो तिन्न मकान ओह् बी बने। केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ सुषमा देवी ऐ। पिंडे दा नांऽ? उच्चा पिंड। अच्छा, ते एह् केह् समस्या थुआढ़ी? समस्या जी, असें जेह्ड़े बड़े गरीब आदमी न, साढ़ी पुगता निं ऐ कुसै कोल बी, ते नेईं साढ़ी सुनदे। ते चलो, एह् होंदा जे गरीबें गी जानदे बी हैनी, इ'नें जेह्ड़े गल्ल जानदे तां उं'दा सब कुछ ऐ, ते साढ़ी कोई सफारश निं करदा। ते एह् कोठिये दे बी फोटो फाटो लेई गे, साढ़े लोकें दे मकान बी बनी गे, ते साढ़ा हैनी कुछ बी। अस जन्ने पुच्छने पच्छने, आंदे नांऽ नूंह् थोह्ड़े हैन ते बस मकान हैनी असेंगी मिले। लोकें गी मिली गे मकान, उं'दे पेई गे, ते साढ़े हैनी। पता निं असें केह् गुनाह् कीता कि एह् बी ऐ एह्दे च गल्ल जे थोह्ड़ी गरीबें दी पुकार घट्ट ऐ, सुनाई घट्ट करदे न। ते इक दूए दी जेह्ड़ी मदद मदाद करियै ते इक दूए दी जेह्ड़े मकान मिली जंदे ते गरीबें दी कोई उ'नें पिच्छें करी ओड़दे। हून चलो, अस गरीब आदमी न। सरकार गी केह् आखना चांह्दे, केह् मंग ऐ थुआढ़ी हून? सरकार गी इ'यै आखना चाह्न्ने जे चलो, साढ़ी बी किश गरीबें दी मदद करने दा बड़ी अच्छी गल्ल ऐ। असीं बड़े इक गरीब आदमी न, मुल्लै लेइयै राशन खन्ने, निं कोई जगह, निं कोई जमीन, ना कोई किश। थुआढ़ी पंचायत दे बिच होर बी सरपंच साहब दे बड़े सारे जेह्ड़े मकान न, ओह् हालै 4-5 म्हीने बी पैह्लें इक दो बने न। हां जी, हां जी। ते थुआढ़ा बी सरपंच साहब बना दे न, में बी उ'नेंगी आखगा, रिक्वैस्ट करगा, थुआढ़ा बी उं'दा लिस्ट च नांऽ होना ऐ ते बनी जाना ओह् बी। हां जी, लिस्ट नांऽ ऐ, मगर असें बी मते साल होए महाराज इत्थें रैंह्दे, साढ़े जन्म भूमि बी इत्थुआं दे न, मगर साढ़ा कुछ निं, कुसै बी बनाया।